बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। खबर के शुरुआत करबो बलौदाबाजार जिला ले। बिलाईगढ़ विधानसभा अंतर्गत ग्राम डोंटो के प्राथमिक शाला भवन म लबालब पानी भर जाए के कारण लइका मन के पढ़ाई पूरा तरह ले ठप हो गए हे। सबो क्लास के 69 छात्र छात्रा मन एक संग बइठ के पढ़ाई करे बर मजबूर हवय। आवा देखन कि का का परेशानी लइका मन ला झेले ला परत हे। शाला भवन म विगत 15 दिन ले पानी भरी हुए हे, जेकर चलते उहां पढ़इया लइका मन के भविष्य अंधकार म जावत दिखत हे। स्कूल लगाए म शिक्षक मन ला भारी परेशानी के सामना करे ला पड़त। ये प्राथमिक शाला म कुल 69 छात्र छात्रा पढ़े बर आथे। इहां पढ़इया लइका मन बताइन के विगत 15 दिन ले सबो क्लासरूम म पानी भरे हुए हे, जेकर चलते ओमन के पढ़ाई ह ठप होवत हे। सबो छात्र छात्रा मन क्लास म पानी भरे होए के कारण मजबूरी म मिडिल स्कूल के बने अतिरिक्त भवन म बैठ के अपन पढ़ाई करे बर मजबूर हो। 15 दिन तक से पानी भरा है और 2 दिन से बैठे हैं मिडिल स्कूल के भवन के पास। आप लोग का पढ़ाई हो रहा है अभी? नहीं। 15 दिन से पानी भरा है। अच्छा, अभी आप मन कहाँ बैठे थे? मिडिल स्कूल के भवन में। का वहाँ पढ़ाई हो पात हे? नहीं। कौन कौन से क्लास में पानी भरे हैं यहाँ? पाँचवीं, चौथी, तीसरी, दूसरी, पहली। ये पानी कब से भरे हुए हैं? 15 दिन तक। यहाँ पर पानी भर गया सर, पिछले 15 दिन से भरा था, बीच में सूख गया था और जब जब पानी गिरता है ना, उसके बाद फिर भर जाता है। तो हम लोगों को दिक्कत होता है पढ़ाने में। तो हम लोग ना मिडिल में अभी पढ़ा रहे हैं, कहना चाहिए अतिरिक्त कक्ष में। सीएससी के माध्यम से दे दिया हूँ, सूचना दिया हूँ लिखित में कि यहाँ पर पानी भर गया है, जिसके कारण से हम लोग मिडिल स्कूल के अतिरिक्त कक्ष में संचालित कर रहे हैं। और अधिकारियों का अब जब तक चल रहा है, देखिए, वो सूखने के बाद फिर आप लोग वहाँ लगा देना, देख लेना, ऐसे का। हाँ, हम लोग सर शिक्षक हैं। कौन? अभी एक ममता कुर्रे है और मैं हूँ। गौरतलब हे कि इहां दू शिक्षक पदस्थ हे, जेमा एक शिक्षक अउ एक शिक्षिका हे, अउ एक शिक्षिका ह लंबा समय ले मेडिकल अवकाश म हे। संगे संग पढ़ाई नइ होए के एक ए भी कारण हे कि इहां शिक्षक के भी अभाव हे। अइसन म अंदाजा लगाए जा सकत हे कि इहां पढ़ाई लइका मन के भविष्य कतका फलत फूलत होही। अब देखना होही कि शासन प्रशासन ए लइका मन के उज्जवल भविष्य बर का करत हे। बिलाईगढ़ ले संदीप पटेल।